रायगढ़ के पुसौर बस स्टैंड में प्रतिभा सम्मान समारोह के आयोजन। छत्तीसगढ़ राज्य पुलिस भर्ती चयन प्रक्रिया में पुसौर विकासखंड के पांच होनहार युवा युवती के चयन ल लेकर के पूरे ब्लॉक में अति उत्साह ल घलव देखा जावत हे, जहां ग्रामीण क्षेत्र के युवा युवती छत्तीसगढ़ राज्य पुलिस भर्ती सब इंस्पेक्टर चयन ल लेकर के हरीश सेवा समिति संघ द्वारा प्रतिभा सम्मान समारोह के आयोजन ल कर एसआई चयन युवा युवती में कुमारी ममता ओगरे अमलीपाली, विष्णु डनसेना देवल सुर्रा, सुरेंद्र कुमार यादव डुमरमुड़ा, खिलेंद्र कुमार साहू कौवाताल, इंद्रजीत सिदार बासनपाली के मान समारोह कार्यक्रम में मोटल और गुलदस्ता एवं शाल भेंट कर सम्मान सम्मानित किया गिसे। जे मौका बेला अवसर में हरीश सेवा समिति के सीताराम चौहान, शिव राजपूत, प्रेम गुप्ता, अन्य साथी सहयोगीगण सहित आर्य विद्या मंदिर पुसौर प्रमुख, अभिनव विद्या मंदिर पुसौर प्रमुख, आदर्श विद्या मंदिर पुसौर प्रमुख, शासकीय हायर सेकेंडरी स्कूल पुसौर के प्राचार्य गुरुजन सहित पुसौर क्षेत्र के ब्लॉक के पांच सब इंस्पेक्टर चयन के माता पिता, गुरुजन, पालकगण सहित विद्यार्थी छात्र छात्रा के मान सम्मान समारोह अवसर ठउर में गरिमामय घलो बने रिहिसे। आप मन ल बताना और उचित लाजमी हावे कि आए दिन में पुसौर विकासखंड के होनहार विद्यार्थी छात्र छात्रा उत्कृष्ट कार्यकर्ता समाज सेवी मन ल हरीश सेवा समिति के तत्वाधान में मान समारोह कार्यक्रम आयोजन हर सराहनीय पहल पूरे विकासखंड में अव्वल दर्जा में बने हवय। अपने परिचय के साथ, प्लीज। मैं सीताराम चौहान, समाज सेवा करने की कोशिश करता हूँ, इसीलिए मैं जानता हूँ। और पर्यावरण के क्षेत्र में विशेषकर जुड़ा हुआ था, लेकिन इस क्षेत्र में आते आते पर्यावरण समाज सेवा में जुड़ गया हूँ। और साथ में मेरा इच्छा ये दिली तमन्ना रहता है कि मेरे क्षेत्र में, हमारे क्षेत्र में, अंचल में जितना भी है, हम लोग जिला कार्यालय जाते हैं, अपने स्तर में पहुँचते हैं, तो हर बड़े बड़े अधिकारी पोस्ट में रहे, यही हमारा तमन्ना रहता है। इसी उद्देश्य से हम लोग जो है, कोई भी बच्चा अगर रिजल्ट दिखा देता है तो हम कोशिश करते हैं उसको सम्मान करेंगे, और सम्मान के साथ में हमारे अंचल के जो बच्चे हैं वो देखें, जाने, समझें और इसको देख करके वो भी अपना कार्यक्रम आगे बढ़ाया करके सोचते हैं।